हैलो असलम क्लास हीउ साइंस जो सैकेंड नंबर लेक्चर आहे जंहिंमें पाण जेके प्लॅनिट पढ़ी आयासीं मर्क्यूरी वीनस अर्थ मास जुपीटर स्टन यूरेनियस ऐं जेके पढ़ी आयासीं पाण उनखे पाण हींअर आख़िरी लेक्चर में डिटेल में डिस्कस कंदासीं अगरि तव्हां हीअ पॉइंट रिमैंबर कयूं त हिन आउट ऑफ अगरि सोलर सिस्टम में को कुझु न थी वियो आउट ऑफ हिन को बि कोन ईंदो ठीकु आहे ही तव्हां रिमैंबर कंदा हिन को एम्स कुझु न कंदो ठीकु आहे हाणे पहिरियों मर्क्यूरी छा आहे मर्क्यूरी हा मर्क्यूरी में रिमेंबर रखबो तो को भी चंड कोने को मर्क्यूरी में को भी चंड कोने को वो पॉइंट कड़ी है इनकी शिमालिसमालिसटालिसो कर हि जो सो सिज के वेजे में वेजो दो आए वेझो होंकर जो मर्क्यूरी है वो शिमालिस क्लोसेस्ट सन सिज के नंबर पॉइंट शॉर्टेस्ट ईयर हाँ ही हाँ शॉर्टेस्ट ईयर छो छो लगे शॉर्टेस्ट ईयर छो तो लगे शोर्टेड सियर इन्हें तो लगे छोकर तो हूँ सिज के

इनमें टेम्परेचर हों माइनस एक सौ सत्तर का वी चार सौ पंजा ती ठीक है हाँ चार सौ पंजा जो सो तकरबन तमाम घणु टेम्परेचर है छा है तकरन तमाम टेम्परेचर है इो डी तैदाद में हों पर रात जी सफ़ा थो थे माइनस में अगर जितो भी टेम्परेचर वो अगर माइनस में याद कर सद अगर माइनस में धनंद ना तो टेक्निकल इंजर टेक्नोलॉजी तकरबन नवा घर दरिया क्या उन्होंने माइनस टेम्परेचर अगर छह जो धेो सो पाकिस्तान में कोई अगर मरी में तव्हां ॾिसंदव त हुनजो माइनस टैम्परेचर हूंदो माइनस फोर माइनस फाइव ठीकु आहे जिते बि माइनस में टैम्परेचर हुते माना बर्फबारी कंदी तकरीबनि ठीकु आहे हाणे पाण अचूं था नेक्स्ट ते नेक्स्ट आहे पंहिंजो वीनस हाणे वीनस छा आहे वीनस जेको आहे हॉटेस्ट ब्राइटेस्ट आहे हॉटेस्ट ब्राइटेस्ट छो आहे छोकरि त सिज जे ॿिए नंबर ते आहे नंबर ते इन करे हॉटेस्ट ब्राइटेस्ट आहे ऐं उनजी हिकिड़ी मून थींदा नो मून हिन में मून कोन ऐं इन जो तह जेको हूंदो सी ओ टू जो ठहियलु हूंदो कार्बन डाइओक्साइड जो ठहियलु हूंदो इन करे जेकी इन जो तह आहे उहा रोशनेबल हूंदी सिज जे करे छोकि सिज जो जेको बि अक्स आहे सिॼु जेकी रोशनी आहे वीनस खणंदो आहे रोटेट्स ईज़ टू वेस्ट तमामु इम्पोटेंट पॉइंट आहे इहे तमामु इम्पोटेंट पॉइंट हिकिड़े दफ़ो अची चुको आहे ही क्वश्चन क्वश्चन में उहो तव्हांखे ॾेखारींदुसि तव्हां सर भाई दुखा सो ऐं न सर खे ख़बर आहे कोन्हे ऐं इहो बि दुकानु त हीअ अची चुको आहे हू अची चुको आहे हीउ तव्हांखे बिल्कुलु प्रूफ सां ॾेखारींदसि त हीउ क्वेशन अची चुको आहे त वीनस जेको आहे ईज़ टू वेस्ट जेको बि तव्हां ॾिसंदव न जेको बि प्लैनिट सभु प्लैनिट मर्क्यूरी अर्थ जुपीटर सेटरन जेके प्लैनिट आहिनि उहे जेके आहिनि रोटेट कंदा आहिनि ला न यानि ओभर खां ओला न उभरंदा उभर खां आहिनि ऐं ओला त लही वेंदा आहिनि ठीकु आहे पंहिंजे पंहिंजे मदार ते जीअं मिसाल तौरु अर्थ थो थिए सिजु चढ़े थो ओभर खां वरी ओला ॾांहुं ख़तम थी वञे पर हीअ वाहिदा ही वाहिदा जेको ईज़ टू वेस्ट यानी ओलाए खां उभरे थो वरी ओभर ॾांए लहियो थो वञे ओलह खां उभरे थो ओला ॾांहुं लहियो थो वञे मिसाल तौरु अगरि सत प्लैनिट सत प्लैनिट हीअं पिया रिवॉल्व कनि न नही हीअं सत प्लैनिट हीअं पया रिवॉल्व कनि सत प्लैनिट तव्हां छा था सम्झो सत प्लैनिट हीअं पिया रिवॉल्व कनि न त हीउ अठूं जेको आहे उहो सिर्फ़ु हीअं बि रिवाट करे हाणे एम सी गुज़ ॾींहुं पंहिंजे दिमाग़ ते इस्तेमालु कयो त छा हिन छोकिर जो पढ़ियल आहे अगरि पढ़ियल हूंदो तव्हां करे वेंदव त उहो कहिड़ो प्लैनिट आहे उहो कहिड़ो प्लैनिट आहे अठनि मां जंहिं में जेको आहे सो उहो रिवाब थो करे कीअं थो रिवाट करे रोटेट कीअं थो करे ईस्ट टू वेस्ट थो करे जेके बि तव्हां ॾिसंदव न वेस्ट टू ईस्ट प्लैनिट मूव थींदा रोटेट उहे ईअं कंदा पर हीउ वाहिद आहे जेको फिरंदो आहे ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां स्लोएस्ट रोटेट उबितो फिरंदो आहे हूअ हू जेके जेके बि आहिनि सत प्लैंट उहे फास्टली मूव थींदा आहिनि पर स्लोएस्ट मां स्लोएस्ट ई मूव कंदो आहे वीनस हालांकि इहो सिज जेको आहे सो वेझो आहे इनखे जल्दी मूव थियण पर हीअ स्लोएस्ट आहे रोडिट कंदो आहे कंहिंजे मुक़ाबले में मर्क्यूरी जे मुक़ाबले में उहो स्लोएस्ट आहे ऐं ॿ सौ टियास ॿ सौ टेतालीह ॾींहंनि में ठीक है मूँ ई तो स्लोएस्ट है कर्क्यूरी का स्लोस्ट आोक अठासी में पूरा कहना बेतालीह दिन में चक्कर पूरा करी उन्हें खाई है अर्थ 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 डेनिस ठीक है घाटाई वारो आ वा, जितना घाटा वा, जय वही वह वाटररी प्लैनिट आई लार्जेस्ट अमाउंट इनर प्लैनट इनर प्लैनिट मु तक बुधाई छोड़ो न जब भी इन प्लानिट हैं जैसे भी इनर ही हैं ये रॉकी एस्ट्रॉइड टाइम में इनर प्लैनट कड़ा मर्क्यूरी वीनस अर्थ आई मार्स अच्छी वन था त हिन सभिनी मां जेको वॾे में वॾो आहे न इनर प्लेनिट मां उहो कहिड़ो आहे अर्थ आहे अर्थ जेको आहे लांगेस्ट आहे ऐं इहो इनर प्लैनिट मां वॾो आहे ऐं जेको वॾे में वॾो हिन जी नंबरिंग अची वञे थी न यानी सभिनी खां वॾो उहो पंजे नंबर ते अची वञे थो छो त जूपीटर पंजे नंबर ते कीअं अची वञे थो छो त हीअ जेके ॿीहर गेशेस स्टेट आहिनि यानी जूपीटर स्टन जूरे नेपचू इहे तमामु गैशेस स्टेट में वॾा हूंदा आहिनि ते चढ़ियल हूंदी आहे वांगुरु हूंदा आहिनि ऐं तमामु तइदाद में हूंदा आहिनि ठीकु आहे इन करे अर्थ पंजे नंबर ते अची वञे थो आउटर ऐं इनर खे मिलाए ठीकु आहे हिन ॿ कोश्चन दर अची वञनि था त इनर प्लेनिट मां वॾे में वॾो कहिड़ो आहे अर्थ आहे पर सॼे प्लेनिट मां अठनि प्लेनिट मां अर्थ कंहिं नंबर ते अची वञे पंजे नंबर ते अची वञे थो इट हैज़ एटमॉस्फेयर एटमॉस्फेयर कीअं हीअ अर्थ आहे थोरो ध्यानु सां हीअ अर्थ आहे जॾहिं अर्थ खां हज़ार किलोमीटर्स हज़ार मीटर्स सौ किलोमीटर्स माना जॾहिं मथे वेंदा मथे वेंदी का शइ सौ किलोमीटर सॉरी हज़ार कोन सौ किलोमीटर जॾहिं का शइ मथे वेंदी त हुन जी जेको आहे छिक जेकी आहे उहा थी वेंदी एटमॉस्फेर हुनजो ख़तमु थी वेंदो ज़मीन उहा शइ आहे जंहिं ते ज़्यादा एटमॉस्फेयर मिले थो उहो ज़मीन ते थो मिले ठीकु आहे ऐं इन जो हिकिड़ो ई पॉइंट विसरी वई त इन पाकिस्तान में और सॉरी पाकिस्तान में न हिन अर्थ ते घणा मुन आहिनि अर्थ सिर्फ़ु हिकिड़ो ई मून आहे जेको इस्लामाबाद वेंदो आहे उहो मुन बिशा वेंदा उहो नाला वेंदा उहो मून कराची वेंदा उहो मुन साॻे ठीकु आहे उन मुन खे लूना यादि रखी छॾिबो नालो इन नालो आहे ना लूना लौ उन नेक्स्ट ने ने तरीक़ो आहे इन जो फोर्थ नंबर मार्स मार्स जेको रेड प्लैनिट आहे जंहिं दुनिया रसी वई आहे चंड ते उन खे मार्स मार्स में जेके चंड अची था था मून

पर तकरीबन एम सिक्स में पूछे वो आहे मार्स। जो जूपीटर। जूपीटर बिगेस बिगेस जो को तो वो कड़ो प्लैनट जो अर्थ के बराबर साल में फिट है वो है मार्स नैक्स्ट पो जुपिटर जुपिटर छा बिगेस्ट में बिगेस्ट जो जुपीटर अठन प्लैनट घ अठन प्लैनटे में वो अगर प्लैनटे तो वो जुपिटर जूपीटर आलेंगे गेस स्ट्रिट हो पर वो वह वो फटेस्ट रोटेट आ फटेस फाटेट्स भी हो जुपिटर

उन्हें गालू सेटरन की हाँ सेट्रन में ट्रिक याद कर करो पे मुन सेटरन सेट्रन मून तकरीबन बाहठ इन तक सतहठ मुन सॉरी सतहठ को सतहठ को सॉरी गलती जो सेट्रन वो बाहठ मुन तकरीबन ऐं हिन खे आहिनि सतहठि मून यानी वधि में वधि जेके चंड हूंदा आहिनि उहे कंहिंखे हूंदा आहिनि जूपीटर जुपिट हर ॻाल्हि में फस्ट आहे ठीकु आहे वॾे में वॾो कहिड़ो आहे जूपीटर फास्टेस्ट कहिड़ो आहे जूपीटर गेनयार्ड कंहिं में आहे लार्जेस्ट मून कहिड़े में आहे जूपिटर में आहे ठीकु आहे वधि में वधि रोटेट कहिड़े लॻाईंदो आहे जूपीटर ऐं हीअ हर ॻाल्हि में सैकेंड ते सेट्रन हर ॻाल्हि में सैकेंड ते ॿिए नंबर ते मून कंहिंजा आहिनि सेट्रन जा आहिनि सैकिंड लार्जेस्ट कहिड़ो आहे सेट्रन आहे ठीकु आहे हर ॻाल्हि में ते अची लोएस्ट डेंसिटी कंहिंजी आहे ॿिए नंबर ते सेट्रन जी आहे लार्जेस्ट मून टाइटेन

उस खां परे हूंदा ओतिरो तव्हांखे छा कोल्डनेसिस पैदा थींदी न न की हॉडनेसिस जेतिरो विझो हूंदो ओतिरी होडनेस पैदा थींदी इन करे नेपचू जेको आहे कोल्ड डेस्क मां कोल्डडेस्क नेप्चू आहे अहिड़ी स्लोएस्ट रोटेशन रिवॉल्यूशन बि कंहिंजी आहे नेप्चू जी आहे छो इहो सिज खां तकरीबनि परे आहे यानी सिज खे रखी तव्हां हुननि खे डील कंदा तव्हां आसानी सां उनखे डील करे सघंदा तव्हांखे रिमेंबर करण जी का ज़रूरत कोन्हे पर हिनजी तव्हां स्क्रीन बि कढी सघो था ठीकु आहे हिन पेपर जी तव्हां स्क्रीन बि कढी सघो था त को कड़े नंबर से है हे तमाम इंपोर्टेंट पॉइंट हुआ आउट ऑफ को भी क्वेश्चन को नहीं दो।